अस्सलाम वालेकुम नाज़रीन। तो मां ॿुधाईंदो हलां त हिकु भेरो ॿीहर त मां अॼु लुत्फ़ शाह जिलानी में मौजूदु आहियां। किथां रोज़े जी ज़बूत हालत आहे, चारई तरफ़ किथां कोट आहे, किथां दीवार आहे बिल्कुलु किरियल आहे। ऐं औकात खाता ज़िले कंबर शहजादकोट ऐं वॾा वज़ीर सैयद मुराद अली शाह, सूबाई वज़ीर सर्जिन मेमून ऐं बाला अमलदारनि खां पंहिंजे तकदे ज़िले कंबर शहजादकोट क्वेश्चन मंजूरियुनि जा खे मुतालबो आहे त ज़िले कंबर शहजादकोट कमरदीन खान गोपाल पिण डिप्टी कमीशन कंबर शहजादकोट औकात खाते आहिनि के अर्ज़ु आहे त जल्दी हिंदो तामीयाती कमु करायो ॾिनो वञे। ऐं ॿी ॻाल्हि त रोज़े जी चौकुंडी ऐं किथां रोज़े जी किथां दीवारूं आहिनि, किथां बिल्कुलु रोज़ो आहे उहो बरसातनि में दॿिजी वियो आहे हेठि। ज़रूरतमंद आहिनि जे करे ऐं सोरो थी बीठो आहे, इनमें सख़्तु उहे परेशानी में मुंहुं ॾेई रहिया आहिनि। अहिड़ी सूरत हलावाल मीडिया सां सिंध इंसाफ़ TV न्यूज़ सां ॻाल्हि ॿोल कई आहे। हुन चयो त 5 सालनि जे अंदरि ऐं 12 सालनि जे अंदरि का बि चूंडल नुमेदा असांजी दरगाह जी का संभाल न लधी आहे। ऐं अहिड़ी शिकायत मीडिया सां ॻाल्हाईंदे त इथों जे मुरीदी खादमी ऐं ज़रूरतमंद चयो आहे कि दरगाह माना भुटे जे दौर खां शहीद बेनज़ीर अली जे दौर